जे पवन सिंह के फैन बा वो 1 जनवरी के ना वो 5 जनवरी के इंतजार करेला, काहे से कि पावर स्टार के जन्मदिन है और उस दिन एगो नया लकीर और एगो नया लाइन खिंचाला। लेकिन वैसा ना भाई, बड़ा भौकाल बना रहे सोशल मीडिया पर कि हमने के भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के बर्थडे है 5 जनवरी के, और हर साल एगो प्रथा बा कि 5 तारीख के गाना आवेला पवन सिंह के और एकदम ब्लॉकबस्टर गाना होखेला, एगो अलग पहचान छाप और एक अलग पार्टी सॉन्ग होखेला। जे पवन सिंह के फैन बा वो 1 जनवरी के ना वो 5 जनवरी के इंतजार करेला, काहे से कि पावर स्टार के जन्मदिन है और उस दिन एगो नया लकीर और एगो नया लाइन खिंचाला। लेकिन अब की हाली 5 जनवरी पर जौन पवन सिंह गाना लेकर अला है, जौना के सोशल मीडिया पर इतना भौकाल मचा रहे कि अब की हाली भोजपुरी इंडस्ट्री में सबसे बड़ गाना पवन सिंह लेके आवतान, हमने के पावर स्टार पवन सिंह लेके आवतान, लेके अला है भी। लेकिन हमरा लागत था कि खोदल पहाड़ निकलल चूहिया वाला कहानी हो गई, काहे से कि जौन गाना आई ये भोजपुरी में है नहीं है, ये गाना तो हिंदी है। पवन सिंह के लाइफ में बढ़ोतरी हो सकेला कि जौन भोजपुरी के गायक रहे वो अब हिंदी गाना भी गावे लगल और बढ़िया गावता, तो उनका लाइफ में एगो स्टार जुड़ल, एगो नया पंख जुड़ल, एगो नया सफलता लागल हाथ है कि भोजपुरी इंडस्ट्री के सिंगर जाके हिंदी गाना गा दिलस और हिंदी गाना में सनी लियोन के ले अइलस और 5 करोड़ के लागत से गाना बनल। लेकिन इनमें भोजपुरी शब्द अगर हम ढूंढे के कोशिश करनी तो एगो अतने निकलल कि चोली के डोरी। एकरा अलावा पवन सिंह के गाना में भोजपुरी शब्द कहीं दिखल ना। हमरा ये लागल कि पवन सिंह बॉलीवुड के रिसोर्स यूज करके भोजपुरिया समाज के और भोजपुरी इंडस्ट्री के आगे बढ़ावता, अब बढ़ाई हन ये गाना के जौन भौकाल सोशल मीडिया पर बना रहे। लेकिन ऐसा ना भइला, पवन सिंह अपन लाइफ स्टाइल में और अपना ग्रोथ में और अपना जीवन में एक नया पंख जोड़ला हाँ, और हर व्यक्ति विशेष और हर एक इंसान के इच्छा होला कि हम अपना ज़िंदगी में एक नया पायदान और एक नया सीढ़ी चढ़ी। ये चीज़ से हम गौरवान्वित भी महसूस करता नहीं कि पवन सिंह जौन भोजपुरी गायक रहे, भोजपुरी गायक में इनका जैसा कोई गावे वाला नहीं है आज के दौर में, वो अब हिंदी सिंगर भी हो गए। एकरा अलावा तेरी लाल चुनरिया गाना से हमरा कुछ नया ना लगल। उनकर जे फैन बा हमहूँ उनकर फैन है गायकी के, उनकर गाना के बेजोड़ हमार जब स्ट्रेस होला तो पवन सिंह के गाना, पवन सिंह के भक्ति गाना, पार्टी गाना और तरह तरह के गाना जौन बा वो एगो हमरा के एनर्जी देवेला। लेकिन जौन गाना से जितना हमरा आशा रहे कि भोजपुरी में कुछ आई, भोजपुरी में लय धरियन, भोजपुरी में कुछ होई, लेकिन वैसा ना भइला। पवन सिंह के गाना आइला, गाना अच्छा बा, लेकिन ये हिंदी गाना है, भोजपुरी गाना ना है। हमरा ऐसा लगा था, रोआ सुनबो करब तो ऐसा लागे। ये वीडियो बनैला से रोआ सब ई मत समझे कि हम पवन सिंह के क्रिटिसाइज करता नहीं। हमरा बस ई बताए बा कि जौन पवन सिंह गाना गैला है ये गाना हिंदी सॉन्ग है, भोजपुरी के शब्द कहाँ बा गाना में। और ऐसा हमारा खुशी बा कि पवन सिंह और भोजपुरी के कलाकार भी अब हिंदी सॉन्ग गावे लगले हैं। और अब ये नहीं खे कि भोजपुरिया स्टार बस ढोंढी चोली घाघरा गावेले, अब वो एगो हिंदी के सॉन्ग भी गा सकेले। तो ये वीडियो में इतना ही, अगला वीडियो में फिर मुलाकात हुई, तब तक खातिर हमरा के विदा दही जा। नमस्कार।